गणपति श्री गणपति श्री गणेश भगवती संग पूजिया श्री ब्रह्मा विष्णु महेश गुरुदासों दासों गुरुदासों दासों और एक संग रहो ਬਾਅਦ ਚੱਲਦਾ ਸਿਰ ਝਾੜਦੇ ਫਿਰਨਗੇ ਸਾਡੇ ਸਿਰ 'ਚ ਤਾਂ ਮਿੱਟੀ ਪਾ ਹੀ ਦਿੱਤੀ ਜਿੰਨੀ ਪਾਉਣੀ ਪਰ ਸਾਡੀ ਸੰਗਤ ਦੇ ਤਾਂ ਨਾ ਇਹ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਵਿਆਹ ਸ਼ਾਦੀਆਂ 'ਚ ਵੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਕਿ ਹਰ ਬੰਦੇ ਦਾ ਪ੍ਰੋਫੈਸ਼ਨ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਰੋਟੀ ਰੁਜ਼ਗਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਬਰਕਤ ਪਾਵੇ ਦਾਤਾ ਮਿਹਰ ਕਰੋ ਮਗਰ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਜਿੰਨੀ ਵੀ ਘਟਾ ਸਕਦੇ ਹੋ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਉਹ ਘਟਾ ਲਓ ਕੁਦਰਤ ਬੜੀ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਰਹੀ ਹੈ क्योंकि असं जो बीजते हैं वही मिलते हैं बाबा मेहर करे कृपा करे आईया हुई सारिया हस्तियां मेरे वास्ते सारिया मौजूद हस्तियां इस वे तुम अपनी जेब के जिन्ना भी कुछ खर्च के आए मेरे लिए चाहे बिच दही भले भी खाते हैं ना वो भी मिलते ना रब तुहाडियां कमाइयां दे विच 100 गुना बरकत पावे और रहमत बख्शदा जल्दी
उसमें तो है नारायण मिल जाए, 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 तो है थ्योरी है, प्रैक्टिकल कर्म है। जिन्हें प्रैक्टिकल नहीं तो